जोहार गाइस, मोर नाम परविंदर महाली और तुम सबके बहुत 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 स्वागत है आज के असली बात चैनल में और आज के एक नতুन वीडियो में। तो गाइस, आज हमने बात करबे एसटी नु की लगे और एसटी पाले हमनी के आदिवासी गिला आगे बढ़बोय और हमनी के आदिवासी गिला ऐसा शिक्षित होबोय, आगे बढ़बोय। फेर कोई हमनी के आशा के संगठन के गिला और विभिन्न मनुष्य के मुख से सुन ली आगे एसटी हमनी के की प्रदान करल और एसटी माने एसटी পাই গেলে এক কোনো একটা জনজাতি के ऊपरे की कैरेक्टर की वैशिष्ट्य होल, वो विषय में हमने आज के एसटी के बारे में डिटेल में जानबे। वीडियो में अंत तक बने रहना। चैनल में यदि नতুन है, चैनल के सब्सक्राइब कर। तो गाइस, एसटी के फुल फॉर्म लगे शेड्यूल ट्राइब्स, अनुसूचित जनजाति। और अनुसूचित जनजाति जो एसटी बोलिए, एसटी वो जाति लगा दो जार आदिम लक्षण है, जार कल्चर संस्कृति और सबके एक सब विशिष्ट संस्कृति के एक नींव है, ईद है, जकेर जरिए वो सबके एक पहचान है, आइडेंटिटी है, एक परिचय है। और एसटी वो लगे दिल जार नदी नाला पहाड़ पर्वत में घादुरा है और सब विभिन्न संस्कृति से विभिन्न ऐसा प्राकृतिक से वातावरण लेकर वो सबके समाज जिंदगी वो सबका जान वो सब आजकल के जनरेशन, आजकल के जिंदगी युग है, इस युग से हमेशा वंचित थकेन और सबके सहाय सुविधा देख खातिर एसटी देवा। यह एसटी आर्टिकल 342 में, संविधान के तहत आर्टिकल 342 में एक अनुसूचित जनजाति ने की पिछड़ेपन जो समाज से आजकल के ज़माने से जो वंचित है और सबके सहाय सुविधा सुযোগ देख खातिर एसटी के निर्माण है और एसटी प्रदान कर जाला, एसटी के सुविधा गिला और सब आसाम में ऑलरेडी बोडो से जोड़ी एक मिसिंग, गारो, जिनके जयंती है, ये सब के आसाम में ऑलरेडी एसटी है। बात है हमने के आसाम में आदिवासी लगे एसटी की नहीं है। हमने तो ऑल इंडिया के ट्राइबल लगे, ऑल इंडिया के हमने आदिवासी लगे, किंतु हमने के आसाम में आदिवासी के लेकर एसटी के लिए नहीं है। हमनी माझे बहुत कमियां हैं, बहुत ऐसा कूटनीति है और बहुत ऐसा माने षड्यंत्र है जगह जरिए हमने एसटी पाई खातिर हमनी के दबाव में, किसी के दबाव में हमनी के एसटी आज तक हमनी के मिले नहीं पड़ा। अब तो गाइस, तोहनी की लगल हमनी असम के जो आदिवासी गिला है, हमने यहाँ एसटी पाई के योग्य है या काबिल ही नहीं? हमनी के की ऐसा हमनी के परिस्थिति है लगल और मोर जितना नहीं एक क्वालिटी से मैं जितना सोच के देखिल तो हमनी के आसाम के आदिवासी जिला में बहुत ऐसा कमियाँ है, बहुत ऐसा पिछ पड़ा है जके जरिए हमने आदिवासी जिला हमने एसटी के जो सुविधा है हमने उठा के के लिस्ट में है। सबसे आदिम लक्षण है लगी। आदिम लक्षण माने कि हमनी के प्रकृति के पूजा करे लगी, हमनी के जल जंगल जमीन हमनी के आइडेंटिटी लगे, जल जंगल जमीन का हमने पूजा करे लगी, हमनी के प्रकृति है, हमनी के ईश्वर लगे, हमनी ऐसा विचारधारा और हमनी के जिनके ट्रेडिशनल परंपरा, हमनी के जिनके सांस्कृतिक पोशाक है, एकला से हमनी बहुत खिनी आजकल के ज़माना में, आजकल के समाज में, आज के जनरेशन में बहुत खिनी वंचित हो जाए और बहुत खिनी आज हमनी के समाज में ऐसा विभेद गिला हमने खुदे देखे पड़ी, जके जरिए हमने एक बहिष्कार के प्रतिकरण हमने बने पारबो। माला विशिष्ट संस्कृति जिनकी संस्कृति हमनी के संस्कृति हमनी के पहचान लगे, हमनी के आइडेंटिटी, हमनी के परिचय, हमनी के एक गुड़ी धोत लगे, किंतु आजकल के समाज में हमनी के आदिवासी में हमनी के 100 में कम 40%, 60% एने ऑलरेडी हमनी के स्टेबलाइज है। हमनी के संस्कृति, हमनी के पूजन, हमनी के प्रकृति पूजा, हमनी के रीति रिवाज, हमनी के परंपरा ऐसा ही हमनी के निभाते थे, किंतु 40% एरको ना है जे हमनी के बेलेग धर्म पालन करें, ख्रिस्टान है, ख्रिस्टान मिशनरीज और जिकुनो धर्म पालन करें, किंतु हमनी के संविधान हमनी के अधिकार दिले जे जिकुनो धर्म हमनी के पालन करे लगे, जिकुनो व्यक्ति जिकुनो जगह में हमनी के इस स्टेट्स में, इस राज्य में, इस देश में जिकुनो जगह में जिकुनो ठाई में वो जिकुनो धर्म पालन करे पड़े, किंतु उस धर्म पालन करे खातिर हमनी के आइडेंटिटी, हमनी के परिचय, हमनी के जिन पहचान है, हमनी के जो रीति रिवाज, हमनी के परंपरा, हमनी के कल्चर यदि हमने भुलाबे तो हमनी के अधिकार के हमने निजे हमने गौर में हमने कुल्हाड़ी मारे कर सिद्धांत हमने के निजे बनाए। किंतु हमनी के हिंदू कम्युनिटी में ऐसा विभेद कभी नहीं है। हमनी के हिंदू कम्युनिटी के हमनी के देवी देवता, हमनी के मूर्ति पूजा करी के भी हमनी के सरना धर्म, हमनी के प्रकृति पूजा और आदिवासी की जो परंपरा है, जो कल्चर है, जो संस्कृति है, जो सभ्यता है, उस सभ्यता के बजाय रखे के लिए सक्षम है। हमनी के भौगोलिक अलगाव, हमनी इतिमध्य हमनी पहाड़ पर्वत जल जंगल जमीन में रहले हमनी के अधिकार है हमनी के एसटी पाई खातिर, किंतु हमनी के मध्य विभेद है। हमनी के कल्चर, हमनी के संस्कृति, हमनी के प्रोटेक्टर, हमनी के प्रोटेक्ट के लिए हमनी के पहचाने हमनी के लगे, किंतु आजकल के समाज में, आजकल के जनरेशन, आजकल के जो दुनिया है, उस दुनिया में हमने ऐसा बहुत विभेद है। उस विभेद के जरिए हमने एसटी नहीं पाए के कारण भी होते पड़ी और सरकार भी हमने के एटाई लक्ष्य करल कि। यही कारण से हमनी के ढेर के वंचित, ढेर के अधिकार हमनी से संवैधानिक तरीका से हमनी वंचित हो ही। हमनी के समाज तो ऑलरेडी पिछड़ा है। जी कोनो सुविधा, सहाय, सहयोग से, संवैधानिक हो, सरकारी आसनी हो, যিকোনো सहाय सुविधा মানে सुযোग से हमनी पिछड़ा तो ऑलरेडी आहे। किंतु एसटी के जरिए और हमनी के यानी कि शेड्यूल ट्राइब जनजातिकरण के जरिए हमनी बहुत खिनी आगे और हमनी के समाज हो, एजुकेशनली हो, हमनी के सब्सिडी हो, যিকোনো क्षेत्र में हमनी के आगे बढ़े के हमनी के सक्षम हमनी के एसटी लगे। किंतु हमनी के माঝে ऐसा विभेद और हमनी के माঝे इतना कुछ कूटनीति और इतना कुछ विभिन्न থাকলে हमनी के माঝे हमनी के समाज कभी एकता नहीं है। किंतु आसाम के जो हिस्ट्री है, हमनी के दिन के इतिहास है, वो इतिहास तो कुछ और बोलल। हमनी के ब्रिटिश से कमे हमनी के 1923 से हम 1947 के बीच में हमनी के विभिन्न जगह से, जैसे कि उड़ीसा, झारखंड, बिहार, मध्य प्रदेश, ये मध्य भारत से हमनी के आसाम में हमनी के चाय बागान में काम करे लगिन, हमनी के अनले है। ऐसा आसाम के हिस्ट्री हमनी के किताब में, पुस्तक में हमनी के वर्णित है। हमने पढ़ ली, लिख ली, जानी और सोहनी भी जानल सके। आज बोरो भाई मन दाबी करें जे हमनी यहाँ के लगी, हमनी के यहाँ ट्राइबल लगी, किंतु हमनी भी हमने इस देश के लगी, हमने किसी स्टेट से जरूर आधे। किंतु आज भी हमने गूगल में या इंटरनेट में सर्च कर पाते, आसाम के मेन आदिवासी के लगे बोरो, गारो, मिजिंग, खसिया, जयंतिया, डिमासा, देवरी, राभा, ऐसे विभिन्न ऐसी जातियाँ हैं जके इस आसाम के आदिवासी को उल्लेख है। इस पूर्वोत्तर भारत के एक आदिवासी कम्युनिटी, आदिवासी जाति को सबके स्वीकृति दिया है। एकर माঝে हमनी के जे कि आदिवासी गिला में अच्छा हो, हमनी के आदिवासी के बुद्धिजीवी गिला, व्यक्ति गिला जे सब आए हैं, और सब भी ऐसे किसी किसी बेसिक फैक्ट्स माने और सब एक एलिगेशन करें और सब एक दावी करें कि हमनी के आसाम में भी हमनी के आदिवासी गिला रहें, जिनके हमनी के संतान गिला रहें। हमनी के आदिवासी कम्युनिटी एक बोडो गिला नायक के आगे, ब्रिटिश नायक के आगे हमनी के आसाम में हमनी के आदिवासी गिला रहें लोग ऐसा दावी करें। কিন্তু আজ তক কোনো ফেক্টস নাইखे, আজ মানে কোনো কথা আর কোন লিখিত संविधान नहीं, लिखित कोनो हिस्ट्री नहीं, जके जरिए हमने जकर बेसिक में हमने बोले बाबा जे हमने ब्रिटिश नहीं के आगे हमने आसाम में आली। यहाँ हमने आली ही बिहार, झारखंड, उड़ीसा और स्टेट इसलिए में हमने के किसुमान जाति के है एसटी है, किसुमान जाति के नहीं है। ढेरखिनी ऐसा কথা है जकर बेसिस में हमने के असम गवर्नमेंट हमने के एसटी के एक बाधा लगायल, रोक लगायल। तो गाइस, हमने एसटी पाइ खातिर, हमने एसटी स्टेटस लेकर हमने की करबै? हमने लड़बै नहीं, हमने की हथियार उठाबै नहीं। हमने कभी भी हथियार नहीं उठाबै। हमने के संविधान है, हमने के देश के एक पुस्तक है, हमने के संविधान है। उस संविधान के हमने के अधिकार दी कि हमने ऑल ओवर इंडिया का हमने आदिवासी लगे, एक मूल निवासी लगे हो पर हमने किछु पीछे आली, किछु आगे आली, समय के आगू पीछे हो पर, किंतु हमने भी किसी एक देश से नहीं आली। हमने किसी एक स्टेट से हमने के असम देश में हमने बखती कर ली और हमने के भी हमने के आदिवासी की जो मर्यादा है, एसटी है, हमने के शेड्यूल ट्राइब्स देख लगी। हमने लड़ाई लगबे, हमने के गोली से नहीं लगबे, हम पिस्टल से, हम तेज नहीं लगबे, हमने के संवैधानिक तरीका से लगबे। हम संवैधानिक अधिकार है, उस अधिकार के हम स्टडी के हमने के समाज के लगे, एसटी के हमने के लड़े लगे। उम्मीद करें कि आज के वीडियो भल लगे। यदि भल लगे तो लाइक करबा और ज़्यादा से ज़्यादा शेयर करबा और चैनल में यदि नতুन आला, चैनल को सब्सक्राइब कर देबा। आज के लिए इतने ही। नेक्स्ट वीडियो में फिर मिलबे, तब तक के लिए जय हिंद, वंदे मातरम।